अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मैरिज किचन। फ्रेंड्स, अॼु असां मैरिज किचन में तव्हांजे लाइ मज़ेदार चिकन पास्ता जी रेसिपी खणी आया आहियूं। चिकन पास्ता ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु कढ़ाई में असां तेल विझूं था अधु कप, ऐं तेल जीअं थोरो गरम थींदो त हाणे विझूं था मुरहीअ जो कीमो 250 ग्राम्स, ऐं हाणे तक़रीबन 2 खां 3 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं। 2 खां 3 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाइण खां पोइ हाणे असां विझूं था कटियल थूम ऐं अदरक 1 टेबल स्पून, ऐं 2 खां 4 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाईंदासीं। हाणे विझूं था कुटियल ॻाढ़ा मिर्च 1 टेबल स्पून, कटियल सावा मिर्च 1 टेबल स्पून, कटियल साओ बसर आहे अधु कप, ऐं कुछ सेकंड्स जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं। हाणे विझूं था कटियल शिमला मिर्च अधु कप, कटियल टमाटा आहिनि अधु कप, ऐं हॉट चिली सॉस आहे 1 टेबल स्पून। लूण असां विझूं था 1 टीस्पून, तव्हां चाहियो त घटि या वधि करे सघो था। ब्लैक पेपर पाउडर आहे 1 टीस्पून, ऐं हाणे 2 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाईंदासीं। ॿ मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाइण खां पोइ असां विझूं था उॿरियल पास्ता 400 ग्राम्स, ऐं टमेटो केचप विझूं था 1/4 कप, ऐं हाणे सभिनी शयुनि खे चङी तरह सां मिक्स कयूं था। चङी तरह सां मिक्स करण खां पोइ असांजी मज़ेदार चिकन पास्ता सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहे। असां कयूं था डिश आउट, ऐं फ्रेंड्स उमेद कयूं था तव्हांखे असांजी अॼु जी रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो, ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मुलाक़ात थींदी कॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।